कांग्रेस लीडर राहुल गांधी ने स्टेटमेंट दी कि 50% टैरिफ भारत के लिए शर्मिंदगी है, मोदी इक़्तिदार छोड़ दें। क्या कहेंगे? देखो, एक बात है, मैं तज्जिए मज्जिए तो मैं नहीं करता। मेरा तो एक सीधा साधा सा ज़ाती सा तबसरा होता है। मैं शायद बड़ी देर के बाद एक तज्जिया करने लगा हूँ। इसको ज़रा गौर से सुनना और याद रखना। मैं बातें भूल जाता हूँ, अगर ये नौबत आती है तो मुझे याद ज़रूर दिलाना। देखो, ट्रंप जो कुछ मोदी के साथ कर रहा है वो बहुत ही एक्स्ट्राऑर्डिनरी है, ये याद रखना। ट्रंप मोदी के साथ कोई बहुत बड़ा खेल खेल रहा है। अच्छा। उसको इस बुरी तरह कॉर्नर करके वहां तक ले जाना चाहता है। प्रेशर अंदर से बिल्ड हो रहा है ना, एक तरफ से अमेरिकन प्रेशर, अब अंदर से आवाजें, लोग भी कहेंगे कि यार इस जाहिल से जान छुड़ाओ, ये तो मुल्क और कौम के गिटों में बैठ गया है, इंडस्ट्री और ये वो बहुत कारोबार बर्बाद होगा। तो मेरा जो जाती असेसमेंट है, ये हो नहीं सकता। ट्रंप जो है ना, वो कोई ट्रंप कार्ड इस्तेमाल कर रहा है, वो इसे मुकम्मल तौर पे कॉर्नर करके चाहता क्या है, वो इससे कोई ऐसा काम लेना चाहता है जिसके बारे में उसे यकीन है कि ये जल्दी तैयार नहीं होगा, जिस पे जूतों की बरसात जब तक नहीं होगी, और इसके बाद जो आने वाले होंगे उनके साथ भी यही। ही हैज अ टारगेट, ट्रंप, ये याद रखना। ये जो कुछ हो रहा है ये खेल है। हम बड़े एवी बगलें पे जाते हैं, फलाना टमकाना, नो, दुनिया की सबसे बड़ी डेमोक्रेसी है भाई। He has a motive. He has a target. और वो जानता है कि मोदी, जो कोई भी उसके ज़हन में है डोनाल्ड ट्रंप के, कि मोदी ये आसानी से नहीं मानेगा, तो इसको इतना मधोल दो। पंजाबी में कहते हैं कि कुटना घट ते मधोलना ज्यादा। इतना मधोल दो कि जब मैं इशारा करूं तो वो तैयार बैठा हो सरेंडर के लिए। अब चलते चलते मैं एक अधूरी बात करूंगा, शायद तजिया ही हो रहा है ना जी, जो कि मैं करता नहीं हूं। शायद ट्रंप अपने किसी बड़े हरीफ के खिलाफ उसे अपनी मर्जी से इस्तेमाल करना चाह रहा है, ये याद रखो। ये आपका काम है। मेरे जैसा नालायक तो नहीं जानता कि अमेरिका का इस वक्त सबसे बड़ा हरीफ और नेक टू नेक कौन है। सो इट्स नॉट सो सिंपल कि वो ये कर रहा है, वो कर रहा है, तो उसने कहा इक़्तिदार छोड़ दो। यही तो वो चाह रहा है, इतना कॉर्नर हो जाए कि हाथ जोड़ के कहे ट्रंप सरकार, फिर एक बार हुक्म करो सरकार, और फिर जो मेरा ये तज्जिया है। चलो, बिल्कुल वैलिड पॉइंट हसन साहब कि इट्स पार्ट ऑफ अ बिगर प्लान। आने वाले वक्त में पता चल जाएगा। आगे चलते हैं। मीडिया में बानी पीटीआई के हवाले से बयान कि ज़िमनी इलेक्शन नहीं लड़ेंगे, इस पर पार्टी के अंदर और बाहर मुख्तलिफ आरा पाई जा रही हैं। आपके ख्याल में ज़िमनी इलेक्शन का बाइकॉट सही फैसला है कि गलत? यार, सही दुरुस्त का फैसला जिनकी पार्टी है उन्होंने करना है। आपको क्या परेशानी है, मुझे क्या मरोड़ उठ रहे हैं। और दूसरी बात यह है कि जो बात आप कर रहे हो कि पार्टी के अंदर और बाहर मुख्तलिफ आरा पाई जाती हैं, हम तो अपनी अजानों के औकात पे मुत्तफिक नहीं है। मैं ख़त्म करता हूँ, आप शुरू हो जाते हैं, आप शुरू करते हो, ख़त्म करते वो शुरू। हमारे यहाँ किसी चीज़ पे इत्तेफाक है, वैसे सही बताओ, सवाए इसके कि भूख नंग है, गुर्बत है, जहालत है, क्राइम है, सब कुछ है, गंद है हर तरफ, गंद के माउंट एवरेस्ट है बस। और बताओ मुझे किस चीज पे इत्तेफाक है हमारा? कभी जुमे की छुट्टी, कभी इतवार की छुट्टी, कभी 14 अगस्त पे, कभी कायदे आज़म मोहम्मद अली जना और इकबाल वगैरह की तस्वीरें होती थी। अब पता ही नहीं वो किस्सा है, पारीना हो गया, तो छोड़ो। अच्छा, बैरिस्टर गौहर का बयान है कि ज़िमनी इलेक्शन से मुतल्लिक बानी पीटीआई से बात करेंगे। अच्छा, अब आप कह रहे हो कि
ان کے حوالے سے. اس ملک میں کنفیوژن ہے. مونس علائی از اے ویری سینسبل ینگ مین, خاندانی پشتینی. مونس علائی کا سوشل میڈیا پہ بیان, اور وہ بھی میں نے نہیں دیکھا, میرے پاس سیل فون نہیں تھا, کہ لوگ عمران خان کو ضمنی الیکشن کے بائیکاٹ کا غلط مشورہ دے رہے ہیں. اچھا, یہ بات میں متفق ہوں. میری طرف سے وہ جو ان کی پارٹی ہے بھائی, ان کا گھر ہے, جو چاہتے ہیں کریں. Who am I to I مفت مشورہ کارپوریشن میں کھول کے بیٹھا. لیکن اچھا, ادھر حماد ادھر بہت خوبصورت باپ کا, بہت خوبصورت پڑھا لکھا بیٹا, اس نے NA 129 سے کاغذات نامزدگی جمع کرا دیے. یہ سیٹ ان کے والد کی وفات کے بعد میاں اظہر میرے بھائیوں کی طرح سے خالی ہوئی. اچھا, لیکن اس میں ایک لاجک ہے. یہ کیوں نہیں لڑنا چاہ رہے ہیں؟ ان کو پتہ ہے کہ وہ ایکشن ری پلے ہوگا, کوئی فارم 47 آ جائے گا, 48 49 کو جو بھی ہے, جو بھی ان کا دل کرے گا, اس لیے وہ بائیک آؤٹ کرنا چاہ رہے ہیں. پی ٹی آئی والوں کو ٹاپ ٹو ٹو یہ عقل کرنی چاہیے کہ الیکشن نہیں چھوڑنا. ان کو یہ خدشہ ہوگا, اور درست ہے کہ اس میں دھاندلی ہوگی. یہ جو گند ہوا پہلے یہ ہوگا تو ہونے دو. پچھلے الیکشن نے نون لیگ کو مکمل طور پہ نیست و نابود کر دیا ہے. یہ 4 دن کی چاندنی ہے, ایسی اندھیری رات ان کا مقدر ہے جس کا حساب کوئی نہیں. تو لڑو اور ہار جاؤ, تاکہ لوگوں کے اندر غصہ, نفرت مزید بڑھے. آج نہیں تو کل, کل نہیں تو پرسوں کوئی جینوئن فیصلہ تو ہونا ہے. یہ مسلسل تو نہیں چل سکتا 47 یا جو بھی ہوتا ہے یہ. تو اس بنیاد پہ یہ سوچ رہے ہیں کہ اگر ہم لڑیں گے بھی تو جی ہمیں ہروا دیا جائے گا, اور جو ٹریڈیشن ہے اور یہ ہے اور وہ ہے. لوگ تو یہاں تک کہتے ہیں کہ اپنا نواز شریف ماں صاحبزادی فارغ تھے, یہ سارا. اچھا چھوڑو, ساری زندگی بے نظیر بھٹو اس بات پہ ریگریٹ کرتی رہی کہ 85 کا الیکشن چھوڑنا نہیں چاہیے تھا. وجہ وہ غیر جماعتی تھا, چھوڑا ہے انہوں نے, اس کا نقصان ہوا بہت. شاید پیپلز پارٹی کا اتنا بڑا صفایا جو پنجاب سے ہوا وہ نہ ہوتا. بہرحال جس کی پارٹی ہے وہ جانے. میں تو ایک لاجک سمپل دے رہا ہوں. نہ لڑنے کی وجہ کیا ہے کہ ان کے ساتھ تراؤ ہوگا, وہ ڈسے ہوئے ہیں, دوبارہ ڈسے جاؤ. لوگوں کے اندر جتنا غصہ, جتنی نفرت, جتنی فرسٹریشن ہے وہ ضربیں کھائے گی. جس پوزیشن میں تم ہو, اگر دھاندلی سے ہرائے جاتے ہو تو اسی پوزیشن میں تو رہو گے. ٹھیک, ختم. میں اس کا 3rd ڈائمینشن سامنے رکھ رہا ہوں. باقی جن کی پارٹی ہے وہ جانے, ان کا کام جانے. جی بالکل ٹھیک ہے حسن صاحب, میدان نہیں چھوڑنا چاہیے.